वारासी आहे। ही ॻोठ उन्हनि 5 ॻोठनि जी लिस्ट में शामिल आहे जिनखे सरकार नोटिस ॾिनो आहे तव्हांखे ही कोयलो थरकोल एरिया आहे, हितां तव्हांखे वञिणो पवंदो। मुंहिंजो ही नज़म काके दोस्तू जे रूप मंझि उन सभिनी ॻोठनि जा जेके बि रहवासी आहिनि उन्हनि जी दिलि जी दां आहे। ही मिटीअ जो मर्तियो आहे, हिन ते गोरा गारण अचिजां। ही मिटीअ जो मर्तियो आहे, हिन ते गोरा गारण अचिजां। मुंहिंजी भिट खे फैलियो वेंदो तूं त निकिरी निहारण अचिजां। ही जे केड़ कढियूं ऐं थूअर मुंहिंजी सीम ऐं मुंहिंजा वारा, मुंहिंजूं तुल तरायूं कई मुंहिंजा पखड़ा मुंहिंजा पारा। नाचू मोर ऐं मींहं वसारा दोद फुलाई गोल सभेई, पहिरों मोक मरीड़ो मीहा वींदी हे नाचाई ॾेई। कंढी हेठां पींगन हूंदी ॿारिया हाणे बाथूं खींदा। कंढी हेठां पींगन हूंदी ॿारिया हाणे बाथूं खींदा। मोबियो पंहिंजो मुंहुं फिटींदो हींअर कखई कानियूं थींदा। ॿियो हू चवरो जंहिंमें मुंहिंजूं प्रेम कहाणियूं पखिड़ियल आहिनि, भाग भरीअ जूं ख़बरूं कयां था रस रिहाणियूं पखिड़ियल आहिनि। ॿियो हू चवरो जंहिंमें मुंहिंजूं प्रेम कहाणियूं पखिड़ियल आहिनि, भाग भरीअ जूं ख़बरूं कयां था रस रिहाणियूं पखिड़ियल आहिनि। उन ते के बिलडोज़र हलंदा, कारे सोने जी काकत वेंदी, माण्हू टुकड़ा टुकड़ा थींदा। साठी के जी वाट सदोरी हाणे साॻिया पग न ॾिसंदी। साठी के जी वाट सदोरी हाणे साॻिया पग न ॾिसंदी। जेके सरगम सारा आहिनि भिट जो भाग भलारा आहिनि, कंहिंखे पर का चिंता कोन्हे कंहिंजी कहिड़ी हर वञे थी। कंहिंखे पर का चिंता कोन्हे कंहिंजी कहिड़ी हर वञे थी। मुंहिंजो ॻोठ चिखिया ते चढ़ंदो मुंहिंजे मन में बाहि भरे थी। मुल्क संदो जो आका आहे सोबत वाकई बादशाह आहे। मुल्क संदो जो आका आहे सोबत वाकई बादशाह आहे। अख़बारुनि ऐं टीवियुनि तां हू रोज़ लखनि जा लेखा ॾिए थो। रोज़ असांजा चाक चिकनि था, रोज़ हीअं ते मुंग नड़े थो। कारे सोने जे काया बदिले थर जा बाग, कारे सोने जी काया बदिले थर जा बाग नियारा थींदा। पर में के बाज़ारियूं लॻंदियूं माण्हू सभु मोचारा थींदा। हुन खां केरु वराणी वठंदो मुंहिंजे दिलि जी कहाणी पुछंदो। हुन खां केरु वराणी वठंदो मुंहिंजे दिलि जी कहाणी पुछंदो। आऊं त भिट जो भाॻियो आहियां बुखियो ठाहियो ॾींहं मटींदसि। उखड़ीअ में पियो कोकर पाए पंहिंजो भेॼो वक़्तु कुटींदसि। मूंखे पर ही ख़्यालु अचे थो मूंखां मुंहिंजो देश पुछे थो। मूंखे पर ही ख़्यालु अचे थो मूंखां मुंहिंजो देश पुछे थो। सिंधड़ी अॻु बि खोर कमाए आका हुनजो पेट भरियो आहे। उनजे बदिले भिट धणीअ जी नगरीअ खे चयो खाक मिलियो आहे। हाणे बि साॻिया वर्ता थींदा, कारो सोन त वञिणो आहे थर बि वेंदो थाक बि वेंदा। मूंखे देश द्रोही सम्झो या को दरियो ॾोही सम्झो, हुनजो मूंखे होनो कोन्हे हिन खां वधि ॿियो मरणो कोन्हे। मूंखे देश द्रोही सम्झो या को दरियो ॾोही सम्झो, हुनजो मूंखे होनो कोन्हे हिन खां वधि ॿियो मरणो कोन्हे। तूं बि त पंहिंजो पाछी ॾिसजांइ अखिया वांगुरु वांगे वरंदा। कारो सोन बि खाइजी वेंदो तुरते गूंदर घुरिजी घुरंदा। तुंहिंजा माथ चपनि जे विच में निपटा हीअ निपाई आहे। तोखां तुंहिंजो देश खसींदी तुंहिंजो अंत जुदाई आहे। मुंहिंजी भिट जी जाइ जुरंदी मारी तूं बि निहारण अचिजां। ही मिटीअ जो मर्तियो आहे हिन ते गोरा गारण अचिजां।